you're calling is currently switched off. Please try later. जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं वो अभी स्विच ऑफ है। कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें। कैसन आदत धराई के गे निमन हमो नहीं लागो हो। कैसन आदत धराई के गे निमन हमो नहीं लागो हो। सोना मागे फोनमा बंद तोरा बताबो हो। सोना मागे फोनमा बंद तोरा बताबो हो। तोहरा बिना खाना पीना तनी को नहीं भागो हो। तोहरा बिना खाना पीना तनी को नहीं भागो हो। सोना मागे फोनमा बंद तोरा बताबो हो। करे जावागे फोनमा बंद तोरा बताबो हो। बंद तोरा बताबो हो। बंद तोरा बताबो हो। सोना मागे फोनमा अपने नहीं खिलियो सोना तोहरा खिलियो। जे जे तो हम मंगनी सोना सब कुछ दे लियो। अपने नहीं खिलियो सोना तोरा खिलियो। जे जे तो मंगनी सोना सब कुछ दे लियो। मना मनो ही करहु लेकिन दिलावा तोरे पमर हो। मना मनो ही करहु लेकिन दिलावा तोरे पमर हो। सोना मागे फोनमा बंद तोरा बताबो हो। सोना मागे फोनमा बंद तोरा बताबो हो। बंद तोरा बताबो हो। बंद तोरा बताबो हो। सोना मागे फोनमा बंद तोरा बताबो हो। हे गे तोरा बिना पगला कैसे रहतौ करे जावागे। एक बेरी कर लेना फोनमा मई से जावागे। तोरा बिना पगला कैसे रहतौ करे जावागे। एक बेरी कर लेना फोनमा मई से जावागे। रंजित प्रेमी के सुनेगे सोनमा याद तोर रोबाबो हो। शेखर रंजित के सुनेगे सोना याद तोर रोबाबो हो।